नसूलाबाद ऐं फरपासी में भाण जी हथा दुखोट ऐं क़ीमतुनि में वाध सबब आबादगार सख़्तु परेशानी जो शिकार थी विया आहिनि आबादगार इंतिज़ामिया जी ना अ

ऐं यूरिया साढा पंज हज़ार रुपया रेट मुक़ररु करे असांखे ॾिनो वियो आहे हुकूमत खां अपील था कयूं त खुदा असां मिसकिननि जे मथां रहम खाई सरकारी रेट ते भाण फराम कयो वञे ई ए पीअ जो जेको रेट आहे उहो आहे सत हज़ार रुपया गवर्मेंट रेट जॾहिं की असांखे ॾियो थो वञे चोॾहं हज़ार रुपया ऐं यूरिया जो जेको रेट आहे उहो आहे सौ रुपया जॾहिं असांखे ॾियो जै थो साढा पंज हज़ार असां निगरानी हुकूमत सां अपील था कयूं ऐं असिस्टेंट कमिशनर सोभे देरो ऐं मुख़्तियार कार सोभे देरे सां अपील था कयूं त इन्हनि ते कारवाई कई का वञे ऐं मुक़ररु क़ीमत ते जेको गवर्नमेंट रेट आहे उन ते भाण ॾियो यूरिया जो सरकारी रेट ॿावीह सौ रुपिया आहे ऐं डीएपीअ जो सत हज़ार रुपया रेट आहे ऐं असांखे जेको यूरिया भाण हितां आम दुकाननि ते मिले थो साढा पंज खां छह हज़ार ते मिले थो ऐं डीएपी जेको आहे सो चोॾहं खां पंद्रहं हज़ार ते मिले थो यूरिया जो रेट जेको गवर्नमेंट जो आहे उहो ॿावीह सौ रुपिया आहे ऐं डीएपीअ जो हज़ार